देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि।
देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि।
देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि।
देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि।
देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि।
देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि।
देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि।
देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि। देहि सौभाग्यरोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो देहि।